घोटकी डिप्टी कमिश्नर घोटकी मंजूर अहमद कुनराणी जो तालका अस्पताल घोटकी जो दोरो NICVD यूनिट 15 ॾींहनि में फ़ाल करण जो हुकुम। डिप्टी कमिश्नर घोटकी मंजूर अहमद कुनराणी अवामी शिकायतुनि जो नोटिस वठंदे तालका अस्पताल घोटकी जो ओचितो दौरो कयो। इन मौके ते हुन अस्पताल में मौजूद NICVD जे यूनिट जो जाइज़ो वरितो जेको कुझु महीननि खां गैर फ़ाल हुयो। डिप्टी कमिश्नर सोताहात ॻणिती जो इज़हार कंदे वाज़े हिदायतूं जारी कयूं आहिनि त यूनिट खे 15 ॾींहं अंदरि हर सूरत में फ़ाल कयो वञे जीअं दिलि जे मरीज़नि खे इलाज जी सहूलियत मक़ामी सतह ते हासिल थी सघे। डिप्टी कमिश्नर घोटकी ही हिदायतूं NICVD जे एडमिनिस्ट्रेटर भरत कुमार महराज खे ॾिनियूं ऐं चयो त सिंध हुकूमत सिहत जे शोबे ऐं अवामी भलाई लाइ केतिरा ई बहितरीन मनसूबा ॾिना आहिनि, पर हिननि मनसूबनि जी कामयाबी तॾहिं मुमकिन आहे जॾहिं लाॻापियल इंतिज़ामिया ऐं अमलदारनि पंहिंजी ज़िम्मेवारी निभाइनि। हुन वधीक चयो त दिलि जी बीमारियुनि में मुब्तला माण्हुनि खे फ़ौरी ऐं असराइतो इलाज मुहैया करणु सिंध हुकूमत जी तरजीह आहे। उन करे यूनिट में मौजूदु सहूलियतुनि ऐं दवाउनि जी दस्तियाबी खे हर सूरत में यकीनी बणायो वञे। इन मौके ते MS डॉक्टर सर्वानंद पिणु मौजूदु हुआ, जिन खे डिप्टी कमिश्नर हिदायत कई त अस्पताल जा सभु यूनिट मुकमल तौर ते फ़ाल रखनि ऐं मरीज़नि लाइ सफ़ाई, दवाउनि ऐं ॿियनि बुनियादी सहूलियतुनि खे ख़ासि ध्यानु ॾिनो वञे। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।